पूजा सुरू हुँदैछ। अतः कर्ता शुचि आचिम्यम ओम महाकेशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, हस्तप्रक्षालनं गोविन्दाय नमः। अतः कर्पात निर्माणम् ओम महाजयदेवादेवहरणं देवासत्सकृतं वैमानिमा तस्वाद विश्वामुञ्चदर्मसः ओम महासन्नो देवीरविष्टयापोहमिति सञ्जलेशनिर्मन्त्रणा जलं सिमेदे योशिषमदैवतो घोषोतिलान् विग्रहे जीवोषिजवान्नपरिः गन्धद्वारां दुराद्रसान्निध्यपुषदामितामिव चन्दनं शिवदाक्षणं अक्षतां शिवदे श्री सते लक्ष्मीसुवन्य भवरात्रि पार्श्वेति मन्त्रणा पुष्पाणि शिवदे ओम पवित्रं पवित्रो वा सर्वावस्थमितो विवा यस्मरि पुनरीकाक्षस्रवाय अभ्यन्तरशुचि ओम पुनरीकाक्षपुनातो पूजाद्रव्याणि आत्मनिर्सिंचते ओम आसननिमिन्द्रस्य निर्मिषकुर्वतिवता सुतलसन्तः आसनशोधन विधिवगः ओम पृथिवीद्वाधृतालोकां देवी तं विष्णाधृतः त्वं धार इमं नित्यं पवित्रं कुरुचासनं देवयथायज्ञ आसनाय नमः कमलासनाय नमः। अतः दीपं प्रज्वाल्य ओम स्थिरो भव पृथिव्या सुखलक्षमङ्गेः पुरिकवाणं दीपं प्रज्वाल्य अतः संकल्पं कुर्यात्। हरि ओम तत्सत् विष्णु तिथिवारं नक्षत्रं विष्णुवच युगश्च करणं विष्णु सर्वविष्णुजातं हरि ओम तत्सत् ओम तत्सत् ओम तत्सत् ओम विष्णुः ओम विष्णुः ओम विष्णुः अद्यः श्रीमद्भागवतो महापुराण पुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य सकलजगत सृष्टिकारो ब्रह्मणो द्वितीय प्रहारे भूलोके जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे आर्यभरतान्तर्गतदेशे हिमाचलस्य दक्षिणपार्श्वे बागमती गंगा उत्तरदिग्भागे नेपालदेशे गुर्खाराज्ये काष्ठमण्डपनगरान्तर्गतः पशुपति गुहेकाल्य सन्निधाने गुरुमार दक्षिणामूर्ति परिग्राम स्थाने इह पुण्यभूमौ षष्ठिसंवत्सराणां मध्ये कालयुक्तनाम संवत्सरे श्री सूर्यनारायण दक्षिणानि गते मासनामुक्ते मासे सौर्णचान्द्रः वर्षाऋतौ श्रावणमासे श्रावण शुक्ले पक्षे शुक्ले हिमः बुधवारशनितायां श्रावण शुक्ल दशम्यायां परिपूर्णतिथौ यथातिथि नक्षत्र योवार लग्नकरणमूर्नितायाम् आदित्यादि अद्यः कर्कट राशि तिथि सूर्ये वृश्चिक राशि चंद्रमसि वृष राशि देवगुरौ सत्सु एवं प्रोक्त ग्रहगुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यत्यादि अद्यः राहुल सल्यं नाम यजमानस्य सकल परिवारां विशेषतः अद्य दिवसे आदौ दीप कलश गणेश पूजन पूर्वकः श्री सामस्ता शिवलिंगोपरि पंचामृत स्नान पूर्वकः ब्राह्मण द्वारा रुद्राभिषेक पाठ सहित रुद्राक्षे प्राणपशकर्मितकः संकल्पं वयं करिष्यामहे। ओम महा स्वस्ति न इन्द्रो वृद्ध सर्वाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु दधातुः। अतः स्वस्ति वाचनः हरि ओम महा आनो भद्राः कृतवो जन्तु विश्वतो ददासो अपरितासो द्विदः देवानो जदा सदमृगृते असन्न प्रायो भौ रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रां सुमतिरजो यतां देवानागुरातिरभिनौ निवर्ततां महा देवानागुशक्यमुपसे दिवां वयं देवान आयोः प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वया निमिदाहो महे भयं भगम् मित्रमदितिं दक्षमश्रिधम् अर्जमणं वरुणगं सौममस्मिन् सरस्वती नः शुभगामयस्करता तन्नो पातो मयो भुवातो वेखजन्तन्माता पृथिवी तत्पितादौ तग्रावाणः सोमसुतौ मयो भुवत दक्षिणः सौरुतं जिस्मा जिह्वम् तमीशानं जगतकस्तुकस्पतिं दिवं जिन्नववसे भूमहे वयं पूखानौ जदा वेदसामसदृगे रक्षिता पाविरब्धतः स्वस्ताये स्वस्ति न इन्द्रो वृद्धसर्वाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु प्रगतस्वामरुतः प्रश्निमातरः शुभं जौवानो विदधे कुजग्मयः अग्निजुहा मानवः सौरचक्षसौ विस्फेनो देवा अवसागमन्निह भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पस्पेमाक्षवीर्यजत्राः स्थिरैरङ्गैतुष्टुवाकुशस्थानं प्रिवसे महि देवहितं जदायोः शतमिन्नुसरदो अन्ति देवा जत्रा न चक्रा जनसन्तनौ नाम्मा पुत्रासो
यत्र पितरौ भवन्ति मानो मध्यारे रिखता युगन्तौ अदितिर्दौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजनः अदितिर्जातमदितिर्जनितं मा द्यौः शान्तिरन्तरिक्षगौ शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगौ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु वृजाभ्यो वयन्नः पशुभ्यः गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम आहमजानि कृपधुमा त्वमजासि कृपधम्मा अम्बे अम्बिके बालिके नमः नयस्तिकस्वनः स्वसदृक्षकः सुभद्रिकां कां पेल्लवासिनीं ॐ मा श्रीमन्महागुरुगणाधिपतये नमः ओं लक्ष्मीनारायणाभ्यो नमः ओं उमामहेश्वराभ्यो नमः ओं वाणीर्नगरवाभ्यो नमः ओं शचीपुरन्दराभ्यो नमः ओं मातापितृचरणकमलेभ्यो नमः ओं इष्टदेवताभ्यो नमः ओं कुलदेवताभ्यो नमः ओं ग्रामदेवताभ्यो नमः ओं स्थानदेवताभ्यो नमः ओं वास्तुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः निर्विघ्नमस्तु अविघ्नमस्तु मङ्गलमूर्ते गं गणपतये नमः गजाननं भूतगणाधिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं गं गणपतये नमः।